खबर छत्तीसा म आगू बढ़बो। अब हमन बात करबो एक अइसन सबल महिला के, जेन ह अपन मेहनत के बलबूते म अपन परिवार के माली हालत ल सुधारे के, लइका मन के लालन पालन अउ पढ़ाई लिखाई करा के सबके सुग्घर भविष्य गढ़े म बड़का योगदान देवत हे। रायगढ़ जिला के बरमकेला ब्लॉक के अमुर्रा गांव के द्रौपदी नायक, जेहा अपन शादी के बाद सीमित जमीन जायदाद रहे के चलते ससुराल म अपन आमदनी बढ़ाए बर मेहनत के रस्ता ला चुनिस अउ घरेलू कामकाज अउ जिम्मेदारी निभाए के संगे संग खेती के कामकाज म अपन हाथ बटाइस। एकर अलावा आमदनी ला अउ बढ़ाए बर गाय पालन, दूध डेयरी, माइक्रो एटीएम के काम ला घलो अपनाइस। आज स्थिति ये हे कि ओकर कना 17 ठन गाय हे, ओकर दूध अउ गोबर ले जिहां मुनाफा होवत हे, त उहें ओकर खरीदी बर दुग्ध समिति के संचालन म घलो अपन पति के संग सहयोग करत हे। अब तो गाय के गोबर ले भी अच्छा खासा आमदनी हो जात हे। एकर अलावा माइक्रो एटीएम के संचालन भी करत हे। ये सब के बलबूते आज दू झन लइका ला कॉलेज के पढ़ाई करात हे, घर दुआर सुग्घर बन गे हे, खेती बाड़ी सबो म बढ़ोतरी होवत हे। एक किसिम ले ये कहे जाए कि महिला ज्यादा पढ़ लिख के कोई नौकरी करके ही परिवार के माली हालत सुधार सकत हे, अइसन कोई जरूरी नो हे। अपन मेहनत से महिला भी बहुत कुछ कर सकत हे। एकर जीता जागता उदाहरण हे द्रौपदी नायक। किसान मन ला खेती के संगे संग अन्य कुछ जीविका करना चाहिए, जेकर से कृषि ला लाभ के व्यवसाय बनाया जा सके। ये दिशा में हम एक ऐसे महिला से मिलत हन, जोन ह खेती के संगे संग गाय मन के पशुपालन कर करके दूध व्यवसाय अउ गोबर के कोन ढंग से फायदा उठात हे, अपन मेहनत के बल पर, अपन दम पर का कर सकत हे, पहले हम जानना चाहबो। यहाँ मौजूद हे हमर बीच में। आप मन के का नाम हे? द्रौपदी नायक। ये द्रौपदी नायक जी, अब माने खेती जो करथा, तेला आप मन खुद करथा सबला? हाँ, करथन अउ संग में लेबर भी लेथन। ते खेती के संगे संग कतक गाय रखे हव, कब ले व्यवसाय ला करत हव? पहली एक ठी गाय रहिस, तो लइका मन ला पढ़ाएन तो बहुत फायदा होइस, त अभी 12-13 ठी गाय रखे हन अउ 30-35 लीटर दूध बेचथन। तेला कतक दिन ले करत आत हव एमन ला? एला 20 साल लगभग हो गिस न करत हन। ते गाय मन के देखभाल अउ जोन हे, ए खातू गोबर मन ला रखई, दुहे के काम, अउ बाकी काम, बेचे के काम, ये सारा काम ला कोन करथे, कैसे करथव? वो दुहे के काम ला भी मैच करथों, खातू गोबर भी मैच करथों, साफ सफाई सब मैच करथों, अउ गोरस भी मैच देथों सोसाइटी में। खुद जो है गाय मन के देखभाल, चारा देवई ले लेकर के ओमन के साफ सफाई अउ सारा व्यवस्था ला करथे, के साथ दूध दुहाई से लेकर के दूध व्यवसाय के भी संचालन करत हे। यहाँ आप मन दूध सोसाइटी और बाकी संकलन काम ला तुच मन करथव, सब ला मिलके? हाँ, सब ला हमीच मन करथन। हमर पति देव सचिव हे, तो मन संकलन करथे और मैं भी दूध ला घर में दुहू के सोसाइटी में देथों। तो एकर अलावा अभी जैसे शासन के गोबर खरीदी योजना चलत हे, त अतकी गाय रखे हा, त कतक गोबर हो जाथे अउ ओला बेचथा कि नहीं बेचा? सब गोबर ला बेचथन। एक महीना में 8-9 हजार लगभग हो जाथे। एक दिन में 1 कुंटल, 1.5 कुंटल टाइप से होथे, 1.5 कुंटल पर डे हो जाथे। एला कहाँ लेके बेचथा? गाँव के हमर हे गरुवा कोठा बने हे, ती में बेचथन। तो यहाँ जोन इधर थोड़े दिखाहा कि एमे जो बोरा में पैकेट के रूप में जोन हे मौजूद, ये सब हर गोबर ही मन है सब हर। हाँ, सब हर एला बेचे ले बर हे। हाँ, कल लेना हे, ओकरे बर भर के रखे हन एला। अच्छा, ये सब कारोबार ला, ये व्यवसाय ला करे में कोनो शासन प्रशासन के मन आके मार्गदर्शन करिन हे या कुछ सहयोग करिन हे, इसने कुछ अभी तक कुछ सहयोग होइस हे कि नहीं होइस हे कि आप मन अपन विवेक से, अपन बुद्धि से सब ला करत जात हव? हमन हमर बुद्धि में करे हन, कोई शासन प्रशासन ले कोई सहयोग नहीं मिलिस हे, नहीं कोई कुछ भी नहीं बताइन हे, हमीच मन करत हन। एमे हमन लोग लइका ला पढ़ा के दू पैसा करके आगे में बढ़ाबो करके। जैसे कि हमन बताइन कि कृषि के क्षेत्र में संगे संग दूध पालन और अन्य कारोबार ला जोड़ करके महिला मन भी अपन दम में कैसे आत्मनिर्भर बन सकत हे, एक जीता जागता उदाहरण है यहाँ के द्रौपदी नायक। अपन मेहनत के दम पे एक महिला भी कुछ कर सकत हे, एक जीता जागता उदाहरण हे अउ मुर्रा के द्रौपदी नायक, जोन हर खेती के संगे संग दूध व्यवसाय अउ पशुपालन करके अपन जीविका अउ अपन बच्चा मन के पढ़ाई लिखाई बर आत्मनिर्भर बने के प्रयास करे हे। ये दूसर मन बर जीता जागता एक उदाहरण हे। ऐसे जीता जागता उदाहरण, ऐसी महिला मन ला शासन रोल मॉडल के रूप में और आगे बढ़ाए बर प्रयास करे, शासन के विभिन्न योजना के लाभ कैसे मिले, ये दिशा में ध्यान दे के जरूरत हवे। द्रौपदी नायक खेती किसानी, पशुपालन के अलावा यहाँ माइक्रो एटीएम भी चलत हे। माइक्रो एटीएम ले का का सुविधा मिलथे यहाँ के गांव के महिला मन ला, बाकी मन ला, ये ओकर से जानना चाहबो। माइक्रो एटीएम में यहाँ का का के पैसा निकल जाथे, कैसे कैसे होथे? यहाँ निराश्रित पेंशन, जो डोकरी डोकरा रथे, ओमन बर सुविधा होही करके ला लाने हन। बहुत दुख में जाथे सरिया रेंग रेंग के करके। अउ मनरेगा में माटी बोहे रथे, काम कर रथे, त काम करके आके शाम के या सुबह कितना टाइम भी निकाल सकथे। कोई बीमार पड़ जाथे तो तुरंत आथे अउ पैसा लेके जाथे अउ इलाज करवाथे, ओकरे बर राखे हन एला। कुल मिला के गाँव के आदमी ला बाहर जाए बर झन लागे, ओमन ला सुविधा होए करके, लेकिन कोन मन ला पैसा मिलथे? जेकर आधार कार्ड लिंक रथे, कैसे रथे, अंगूठा चिपके बर लागथे, का का करे बर लागथे ओमे? आधार लिंक रथे तेला बनथे, अउ एटीएम लेके आए ले भी बनथे, एटीएम कार्ड में भी देथन, अउ आधार लिंक रहे ले बनथे, अउ जेकर आधार लिंक नहीं रहे तेहर नहीं निकले यहाँ में। ते एमे जो है बहुत काम हो जात हे पंचायत के, चाहे पेमेंट हो, चाहे सामाजिक सुरक्षा पेंशन के हो, चाहे अन्य काकरो कुछ कार्ड रही अउ जरूरत रही, तो कतको जहान यहाँ टाइम पे टाइम आके भी पैसा ले सकत हे, उसने सुविधा है। हाँ, जितना टाइम ही हमन रथन घर में, अउ आके लेके अपन की इलाज पाती, जो भी दवाई रथे धान की, सब में देथन अउ लेथे हमन। जैसे कि माइक्रो एटीएम ला संचालित करके गांव में जहां बैंक के सुविधा नहीं है, पोस्ट ऑफिस के सुविधा नहीं है, वहां बहुत आसानी से यहां पैसा निकाले बर भी द्रौपदी द्वारा प्रेरित किए जात हे, सुविधा दिए जात हे और माइक्रो एटीएम के माध्यम से यहाँ पैसा कभू भी मिल सकत हे और ये काम में लगातार लगे हुए हे। एकर संगे संग यहाँ दूध के कारोबार ला कैसे करत हे, ओला हमन देखना और जानना चाहबो। द्रौपदी नायक अपन पति के साथ और परिवार के साथ मिल के दूध व्यवसाय के संचालन के संगे संग गांव के दूध ल भी यहाँ लेथे। आप मन काम ल देखते हैं? मैं दूध सोसाइटी सचिव हूँ। मैं दूध कलेक्शन करता हूँ और बरपाली शीत केंद्र पहुँचाया जाता है। अच्छा, तो ये काम ला द्रौपदी और दोनों मिल के करते हैं? हाँ, दोनों मिल के करते हैं। ते में सुबह और शाम दोनों टाइम दूध के पूरा गांव के जो रथे तेकर खरीदी करते हैं? हाँ, सुबह शाम दोनों का। आसपास के गांव के मन भी ला देते हैं। अच्छा। मानिकपुर के हुई, जैसे कंचनपुर के, जलगढ़, अड़भार, मुर्रा, ये आसपास के सबके कलेक्शन होते हैं। तेला खरीदी करे के बाद कहाँ पहुँचाया जाता है? खरीदी करे के बाद शीत केंद्र बरपाली। और कौन कौन टाइम, दोनों टाइम पहुँचाया जाता है? सुबह टाइम 6:30 से 7:30 तक कलेक्शन होते हैं, 1 घंटा, शाम के 4 ले 5 बजे तक सुबह शाम पहुँचाया जाता है। ते में कौन ढंग के जांच होथे और कैसे कैसे करथे, कतक? इधर, यहाँ में सैंपल जैसे 50, 40, 50 ml यहाँ देखथन, इधर लैक्टोमीटर में देखथन, इमे कौन पानी मिलाइस हे, का मिलाइस हे, का है। ओकर बाद ओला दूध ला चिखथन, कौन कुछ मिलाए के। और इधर थर्मामीटर है, का दूध गर्म है, कैसे है, ओला डिग्री, 28 डिग्री तक के लेथन यहाँ देख के। अच्छा। तेकर बाद तो थर्मामीटर ऐसे घुसाए बर, अंदर डाले बर? घुसा के डाले बर, देखे बर पता चल जाथे। और ओकर बाद, तेकर बाद वहाँ टेस्टोमीटर है, फैट मीटर, वो फैट मशीन में देखे कितना फैट का है, मैं जांच करे के बाद ओकर रेट बना के दिया जाथे। ते सब काम ला तहूँ पूरा संचालित करे बर जानथस के टोटल ला? हाँ, जानथौं, लेकिन ओमन रथे तो नहीं करा, नहीं रहे ले मैं भी करथौं, साफ सफाई बर मैं करथौं ओला। माने दोनों मिल के करथे काम ला? हाँ, दोनों झी मिल के करथौं। ते फैट के जानकारी, थर्मामीटर वाला काम, ये बाकी मन ला भी जानथस कि नहीं? हाँ, सब ला जानथौं। अच्छा। तो कुल मिला के ला दोनों मिल के ओहू काम ला संचालित करत हस? हाँ, संग में साथे साथ ओकर महू भी संचालन करथौं। अच्छा। जैसे कि समुचित सब कारोबार में महिला होए के बाद भी एकर द्वारा लगातार सहयोग करे जात हे और एक महिला मन भी आपस में मिल के सहयोग करके काम ला कैसे अच्छे ढंग से आगे बढ़ाया जा सकत हे, अपन जीविकोपार्जन ला कैसे आमदनी ला बढ़ाया जा सकत हे, एकर उदाहरण पेश करत हे हमन। आप मन देख सकत हा कि किस ढंग से चाहे माइक्रो एटीएम के बात हो, चाहे दूध खरीदी के बात हो, चाहे पशुपालन और दूध उत्पादन के बात हो, चाहे गोबर बिक्री के बात हो, चाहे खेती पाती के बात हो, सारा काम में महिला एकर संगे संग घर के खाना बनाना, बाकी काम ला भी करत होबे कि दूसरा कोई करथे? नहीं, सबेच ल मैच करथों, खाना भी बनाथों, घर द्वार साफ सफाई भी करथों, सब मैच करथों। जैसे कि हमन बताइन कि कृषि के क्षेत्र में संगे संग दूध पालन और अन्य कारोबार ला जोड़ करके महिला मन भी अपन दम में कैसे आत्मनिर्भर बन सकत हे, एक जीता जागता उदाहरण है यहाँ के द्रौपदी नायक, न्यू 36 ले मोहन नायक।